दोस्तों हमारी बीवी है और बताइए कैसी है हमारी बीवी। अरे सार ई तोर बीबी ही है तब बतावत बारे एमा बतावला के का जरूरत बा। देख ला भैया लिख लिया आप सब यूपीएससी के एग्जाम में आई कि ई एकर बीबी है। अरे सार और कहत बा कि दे बतावा सा हमार बीबी कैसा लगत बिया। तो सार मोटरसाइकिल खरीदल जाला ना तो ओकरा के चला के चेक कइल जाला कि कैसन बा ओकर माइलेज कितना बा और वगैरह वगैरह सब चेक कइल जाला। ते सार ते अपना बीबी के भेज ना एक बार ओकरा के भी चला के चेक कइला के बाद न बता सकल लाला कि तोर बीबी कैसन बिया। एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। नहीं सुके। हेलो भैया नमस्कार अस्सलाम वालेकुम। तो भैया आप सब कैसे बानी उम्मीद कर बानी कि आप सब बहुत ही अच्छा हो। तो भैया आज बता दी कि आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग हो जा रहा है। तो प्लीज आप सब कान में हेडफोन लगा के देखिए कहे कि हम जौना शहर से हम रहीला वही शहर से गुड़िया गोरखपुरिया भी रहेली। तो उनकरा के आज मजा लेवल जी पेलल जी उनका भतरों के भी पेलल जी। तो चला बिना कोना खोदा खोदी के स्टार्ट करल जा आज के बकचोदी के। देखा भैया जौना गाना पे ई अपना मेहरारू के चूची दबावता वो गाना पे सिर्फ गान मरौला के वो डॉगी स्टाइल में युद्ध अभ्यास करत आप सब बहुत सारी लड़किन के देखले होगा। लेकिन साथ में कुछ गणुआ लड़कों के देखले होगा जौना के गान मरौला के युद्ध अभ्यास करत यह गाना पे लेकिन चूची दबावत तो ना देखले होगा ना। लेकिन का करबा ई दुनिया है यहाँ इम्पॉसिबल के पॉसिबल कईल कोनो बहुत बड़ा बात ना है। जवन की ई गुड़िया गोरखपुरिया के भातरा के क्रेडिट जाता है कि यह गाना पे अपना मेहरारू के चूची दबाओ तो जवन की यह गाना से इस दबावला के स्टेप तनिको ना मैच होता। लेकिन क्या कर तू हम पसंद कबो कबो सोचत होगा कि अश्लीलता इतना चरम सीमा पे चढ़ गई। लेकिन हम बतावल चाहत मानी आपके कि अश्लीलता इतना ज्यादा चरम सीमा पे पहुंच गई बा कि जैसी एड्स के तीसरा स्टेज चलत होके। अरे कहना क्या चाहते हो? मेरा मुन्ना जब जवां हो जाएगा देख ना रे सर हमारा के तो ई फील होता कि जौना दिन तोर मुन्ना जवान हुई ना वो दिन सबसे पहले इतना मोटका बांस काटी और तोरा गणिया में इजार के यह कही कि ये भोसड़ी वाली है। जौना उम्र में तोहरा के अपना खुद के फ्यूचर के बारे में डिसाइड करे के चाहे वो उम्र में तू बच्चा पैदा करत बाटा। और हाँ ओकरा बाद जब सोशल मीडिया पे सब तोहरी सन के हरकत देखी ना कही वाह बापा वाह मैया चोदने के साथ साथ हमारी भी इज्जत की मैया बहन चोद दिए हो। वाह रे भोसड़ी वाली भाऊजी जौना उम्र में हमनी सन के रोटी के साथ साथ धनिया के चटनी चाटे के मिलत रहा वो उम्र में भोसड़ी वाली भाऊजी अपना देवरा के अपना ना वो उम्र में ही भोसड़ी वाली भाऊजी अपना देवरा के अपन ढोढ़ी चटावत लिया। ये भैया लोगन पचन हमनी सन ऊपर वाला के शुक्रगुजार बानी कि हमनी सन भाभी लोग का चूत भाभी लोग का ढोढ़ी ना बल्कि धनिया के चटनी चाट के जवान भइल बानी। दोस्तों हमारे हमारे आस पड़ोसी बहुत लोग हैं हमको देख के जलते हैं बहुत काफी सारे जलते हैं। जी भैया जी आप सही पकड़े हैं। तोरा के देख देख के तोर पड़ोसी ऐसा ना जरेला बल्कि जवन हमार सबसे ज्यादा जरेला ओकर नाम है झाट जवन जर जर के एकदम काला हो गइल बा। कौना के झाट सफेद रहेला ये भैया जी। ना रे सार हमार कहला के मतलब बा कि जल जल के एकदम राखी हो गइल बा। दिखाई का देखबे सार चुप करे हमर दोनों बयालून साला धुप धुप करे। ये सार कैमरामैन जब ते जाना ताड़े कि ऐसा वीडियो देख के हमार लड़वा ऐसा फफड़ाला जैसी कोनो मछली के पानी से बाहर निकाल देवल बा ते कहे ई वीडियो चलैले। चल कोनो बात ना बा हम ई भोसड़ी वाली भौजी के हम बतावल चाहतानी कि ए भौजी हमनी सन त बैलून के मतलब गुब्बारा समझत रही जौना गुब्बारा के फूक फूक के उड़ावल जाला जवन की अभी भी हमन के वो बैलून के साथ खेलल जाला। लेकिन ते बैलून के परिभाषा ही चेंज कर देले ओकर माई बहन सब चोद देले। बैलून के ते अपन चुच्ची बतावत तारे अब ते बहन चोद घोर अत्याचार हो गइल। अगर जो कोनो भौजी के पास बैलून भी रही ना ते मंगला में भी देर लगी। अगर जो मांग ले कि ये भौजी तनी अपन बैलून देबू 5 मिनट खेले के बाद तो उ भौजी हमारा के ना हे गलवा पे अपन संडीलवा के नंबर उगा दी। किसी दिन बनूंगी मैं राजा की रानी। तो फॉर काइंड योर इन्फॉर्मेशन
ये भौजी हम तोहरा के ई बतावल चाहता नी कि जब तू अपना राजा के सामने रोज घोड़ी बनता रू तो रानी कैसी बनबू। तो भैया आज के वीडियो में बस इतना ही। भैया हम आप सबके बतावल चाहता नी कि हमारा छोटा सा यूट्यूब चैनल लविंग रोस्ट में जौना के हम 0 सब्सक्राइबर से शुरुआत के लिए रही, उस चैनल पे बहुत ही प्यार सपोर्ट आप सबके मिले। तो हम आशा करब भैया कि आप सबके प्यार दुलार ऐसा ही अपना छोट भाई मनीष राजपूत पे मिलत रही। और भैया हमरा के भी बहुत मजा आवेला कि आप सबके एंटरटेनमेंट कराइला। तो भैया आप सबसे फिर मिलब कल यही समय एक इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तब तक के लिए लव यू मेरी जान लोग।